से बोली बाबा विश्वनाथ की, बाबा बैजनाथ की। ए सखी का सखी, अरे लॉकडाउन में बाबा के दर्शन कई बड़ा मुश्किल बा हो। हाँ, हमरा खातिर नहीं थे। तू काहे हो? फल गइल भूखल सखी सावन सोमारी, दोनों बेरा जाइले हम भोला के दुआरी। फल गइल भूखल हमार सावन सोमारी, दोनों बेरा जाइले हम भोला के दुआरी। शादी भइल बा तत्काल हो, काशी में बाटे हमार नैहर ये सखी, देवघर में बाटे ससुराल हो। काशी में बाटे हमार नैहर ये सखी, देवघर में बाटे ससुराल हो। जहाँ पे महादेव के बसल शहर बा, ओही नगर में हमारे राजा जी के घर बा। जहाँ पे महादेव के बसल शहर बा, ओही नगर में हमारे सैया जी के घर बा। कट जाई सगरी जंजाल हो, काशी में बाटे हमार नैहर ये सखी, आ देवघर में बाटे ससुराल हो। काशी में बाटे हमार नैहर ये सखी, देवघर में बाटे ससुराल हो। चढ़ते सामान करम शिव के अरतिया, गंगा जल चढ़ाइब संगे बेलावा के पतिया। चढ़ते सामान करब शिव के अरतिया, गंगा जल चढ़ाइब संगे बेलावा के पतिया। टुन टुन कलवई है हर साल हो, काशी में बाटे हमार नैहर ये सखी, आ देवघर में बाटे ससुराल हो। एक जगह बाबा विश्वनाथ जी विराजस,